हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज हमन आए रहे हवन, एला अपन मोर भांचीच ला पूछथों कि आज हमन कहाँ आए रहे हन। तो चला पूछथों मोर भांची ला। तो भांची, हमन आज कहाँ आए रहे हन? रांपा। रांपा के बाबा ला छोड़े आए रहे हन। तो हमन रांपा के बाबा ला छोड़े आए रहे हन, मतलब छोड़े आए रहे हन टुंगू माड़ा मा। तो संगवारी हो, एहा मेहा गुरसिया ले का कथे आए रहेन, का कथे बाबा ला छोड़े बर। दू चार दिन बाबा ह रुक गे रहिस हे, हमर घर मा रुके रहिस हे। तो वहू ला घर दे के सुरता आत रहिस हे, तो चल का कहाथे मोला छोड़ दे घर। तो ओला हमन टुंगू माड़ा तक, आधा रास्ता तक छोड़े हन, तहाँ आए हन। अउ साथ मा का कथे दे मोर भांची भी हे, अउ मोर भांची के नाम हे प्रिंसी यादव। प्रिंसी यादव, बहुत ही सुंदर अउ क्यूट नाम हे। अउ मोर दू झी भांची हे, एक झी बड़े भांची हे, सबले छोटे भांची हे, अउ सबले क्यूट भांची यही हरे मोर। अउ एक जो और भांचा हे, बहुत ही ज़्यादा शैतान भांचा हे, अउ वह घर में होही। अउ आज का हे ना जी कि आज मैं ह घर आए रहे हूँ गुरसिया, तो गुरसिया जैसे मैं ह घर में पहुँचेन तो दीदी भी आत रहिस हे, त दीदी ह भी आइस हे अउ महू आए हों, मतलब दीदी ह भांची दुनों आए हे, मतलब ओमन कुछ काम से आए हे अउ हमन साथ में ही जाबो सब मिलके। तो मैं भांची ले कहेन कि चला का कथे बाबा ला छोड़ के आबो, आप मन ला, तुहला भी का कथे ब्लॉग ला पूरा देखाहूँ, शूट वूट करबो अउ तुहर दुनों भी ब्लॉग बनाबो करके। तो ये देख सकत हव संगवारी हो, कम से कम मोर भांची बर एक लाइक अउ एक सब्सक्राइब बनथे भाई। अउ भांची, त हमन कहाँ कहाँ तरफ ले का कथे, ये टुंगू माड़ा कहाँ करा होथे, एला बतावा थोड़ा। एहा बांगो ती होथे ना, हमन बांगो बर ले आए हन ना। हो। तो संगवारी हो, हमन आए हन गुरसिया ले, तकरीबन वही 25 किलोमीटर के लगभग। अउ हमन जैसे मैं तुमन ला बतात हूँ, मतलब स्टेप बाय स्टेप, हमन सबसे पहली गुरसिया, गुरसिया ले सीधा हमन बांगो वाला रोड पकड़ेन, बांगो वाला रोड से हमन सीधा माचा डोली से होते हुए, लालपुर होते हुए हमन सीधा टुंगू माड़ा, ठीक है। तो अब हमन का कथे जात हवन घर, अउ आप मन ला बढ़िया का कथे मया दुलार हे संगवारी हो, अइसने जैसे मया दुलार देवत हव, वैसने देवत रहिहा। अउ भांची ह जैसे आज का कथे देखी, अब मोर ममा दुनों वीडियो बनाए हो कही, अउ मोर बड़े भांची ह देखी तो थोड़ा गुस्सा होही। अउ मोर छोटे भांची कथे तो बहुत ज्यादा झगड़ा करथे मोर बड़े बहिनी ह कथे, है ना भांची? हाँ। देखा, तो बड़े भांची तू सुनत हो या देखत हो या देख ले रहा, छोटे भांची ह का कहाथे तुला, तो बहुत ज्यादा का कथे झगड़ा होने वाला है। अउ मोर भांचा, तुहूँ ला हे, तुहूँ का कथे, का दिन का कथे आवा, मस्त मिला, हमन ममा भांची मस्त बनाबो, जैसे कि आज हमन ममा भांची बनात हवन वीडियो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही, मिलथन एक नवा ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो ये देख सकत हा, हमन दोनों ममा भांची का कथे मस्त मिल के हमन बांगो डैम के नज़ारा ल देखत हन संगवारी हो। वो जो आप मन देखत हा, वो पानी हे जो बांगो डैम जो ए साइड ले बहत हवे, ये देख सकत हा बांगो डैम ओ साइड जो दिखत हे आप मन ला, थोड़ा आप मन ला जूम करके देखात हा। वो बरसात के घरी का कथे आप मन इहाँ ना, तो बरसात में जबरदस्त मजा उठाए ला मिलथे। इहाँ ला बहुत ही गजब के नज़ारा देखे ला मिलथे बांगो डैम में। अउ अभी रोशनी थोड़ा ज्यादा है संगवारी हो, ते नाम से हर तरफ धूपे धूप दिखत हे। तो आज के ब्लॉग में बस इतना ही संगवारी हो, अगर नीचे में कमेंट करा। तो ये देख सकत हा, हमन दोनों ममा भांची का कथे मस्त मिल के हमन बांगो डैम के नज़ारा ल देखत हन संगवारी हो। वो जो आप मन देखत हा, वो पानी हे जो बांगो डैम जो ए साइड ले बहत हवे, ये देख सकत हा बांगो डैम ओ साइड जो दिखत हे आप मन ला, थोड़ा आप मन ला जूम करके देखात हा। वो बरसात के घरी का कथे आप मन इहाँ ना, तो बरसात में जबरदस्त मजा उठाए ला मिलथे। इहाँ ला बहुत ही गजब के नज़ारा देखे ला मिलथे बांगो डैम में। अउ अभी रोशनी थोड़ा ज्यादा है संगवारी हो, ते नाम से हर तरफ धूपे धूप दिखत हे। तो आज के ब्लॉग में बस इतना ही संगवारी हो, अगर नीचे में कमेंट करा। तो भांची कुछ कहिहा, भांची ये कहा कि बढ़िया संगवारी हो, मोर ममा के चैनल ला सपोर्ट करिहा। मोर ममा के चैनल ला सपोर्ट करिहा। तो जय जोहार, मिलथन नवा ब्लॉग में।